ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले आयोजित 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के नतीजा आज जारी कर दे गिस। 10वीं म करीब 74 अउ 12वीं म 79 प्रतिशत ले जादा लइका मन पास होइन। प्रदेश के विभिन्न न्यायालय मन म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस अउ बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल के एक झिन जवान ह गंभीर रूप ले घायल होगे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले आयोजित 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के नतीजा आज जारी कर दे गिस। 10वीं म करीब 74 प्रतिशत अउ 12वीं म 79 प्रतिशत ले जादा लइका मन पास होइन। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह मंडल के सभागृह म हाई स्कूल परीक्षा अउ हायर सेकेंडरी परीक्षा 2022 के परिणाम जारी करिन। आज जारी प्रावीण्य सूची के अनुसार 12वीं के परीक्षा म रायगढ़ जिला के कुंती साव पहिलइया स्थान म रिहिस। कुंती ह 98.20 प्रतिशत अंक प्राप्त करे हे। उहें, बिलासपुर के खुशबू वाधवानी ह दूसरइया अउ जांजगीर चांपा जिला के जैजैपुर के रेणुका चंद्रा ह तीसरइया स्थान हासिल करे हे। उहें, 10वीं के परीक्षा म रायगढ़ के सुमन पटेल अउ कांकेर जिला के सोनाली बाला ह 98.67 प्रतिशत अंक हासिल करके पहिलइया स्थान प्राप्त करे हे। उहें, कवर्धा के आशिफा शाह, राजनांदगांव के दामिनी वर्मा, बिलासपुर के जयप्रकाश कश्यप, रायगढ़ के मुकेश अग्रवाल, गौरेला पेंड्रा मरवाही के काहे फंजूम अउ कांकेर जिला के कमलेश सरकार ह 98.1 प्रतिशत अंक पाके दूसरइया स्थान प्राप्त करे हे। जबकि महासमुंद के मीनाक्षी प्रधान, राजनांदगांव के कृष कुमार, जांजगीर चांपा के गीतू चंद्रा अउ कोंडागांव के हर्षिका चौरड़िया ह 98 प्रतिशत अंक के संग तीसरइया स्थान प्राप्त करे हे। 12वीं के प्रावीण्य सूची म 22 अउ 10वीं के प्रावीण्य सूची म 71 झन विद्यार्थी मन के नाम शामिल हे। 10वीं अउ 12वीं परीक्षा परिणाम मंडल के वेबसाइट म उपलब्ध हे। मंडल के वेबसाइट www.cgbse.nic.in अउ result.cg.nic.in म विद्यार्थी मन अपन परिणाम देख सकत हें। परिणाम जारी करे के बाद स्कूल शिक्षा मंत्री ह सफल विद्यार्थी मन ल शुभकामना दीन। संगे संग ओमन असफल विद्यार्थी मन ले किहीन कि ओमन दोबारा मेहनत करही त सफलता जरूर मिलही। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 10वीं अउ 12वीं के परीक्षा म सफल विद्यार्थी मन ल अपन शुभकामना दीन। संगे संग ओमन परीक्षा म अपेक्षित परिणाम प्राप्त नइ कर सकने वाला विद्यार्थी मन ल घलो बिना निराश होए धैर्य अउ मेहनत के संग निरंतर प्रयास करे बर किहीन। रायगढ़ जिला के लैलूंगा अउ सरगुजा के लुंड्रा म एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय इही शिक्षण सत्र ले प्रारंभ करे जाही। दूनों विद्यालय मन म 60-60 विद्यार्थी मन के प्रवेश ले जाही। आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के अध्यक्षता म आयोजित बइठका म ये निर्णय ले गिस। बइठका म ले गे निर्णय के मुताबिक एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के ड्रॉप आउट लइका मन बर रायपुर के सड्ढू म कोचिंग सेंटर बनाए जाही। ए कोचिंग सेंटर म एकलव्य विद्यालय मन से कक्षा 12वीं पास विद्यार्थी मन ल विभिन्न प्रतियोगी परीक्षा मन के कोचिंग दे जाही। उहें, एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन म अब अनुसूचित जनजाति के विशेष पिछड़ी जनजाति वर्ग के विद्यार्थी मन ल प्रवेश म प्राथमिकता दे जाही। प्रदेश के विभिन्न न्यायालय मन म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। एखर तहत राजीनामा योग्य दांडिक प्रकरण, सिविल प्रकरण, परिवार न्यायालय के पारिवारिक विवाद, श्रम न्यायालय के प्रकरण, स्थायी जन उपयोगी लोक अदालत के प्रकरण, मोटर दुर्घटना दावा, विद्युत विभाग अउ राजस्व से संबंधित प्रकरण मन के निराकरण आपसी राजीनामा के आधार म करे गिस। बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल के एक झिन जवान ह गंभीर रूप ले घायल होगे। मिले जानकारी के मुताबिक, जिला के नेलसनार थाना क्षेत्र के हेमलापारा स्थित 8वीं वाहिनी सी कंपनी के टीम ह एरिया डोमिनेशन बर निकले रिहिस। इही दौरान इंद्रावती नदी के तीर बंगोली घाट करा माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के विस्फोट ले आरक्षक रामनाथ मौर्य के दूनों पैर म गंभीर चोट आए हे। घायल जवान ल स्वास्थ्य केंद्र नेलसनार म प्राथमिक उपचार के बाद दंतेवाड़ा जिला अस्पताल रेफर करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित हमर कार्यक्रम बातों बातों में ह ए बखत स्टार्टअप इंडिया ऊपर केंद्रित रही। ए कार्यक्रम के तहत स्टार्टअप इंडिया से प्रेरित होके अपन कारोबार शुरू करइया युवा इंजीनियर आदित्य बोकावरपू से करे गे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही, जेला छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र मन ह रिले करही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट ले 6 बज के 35 मिनट तक जिला के चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला सब्बो केंद्र मन ह रिले करही। ये बखत के अंक म जशपुर जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। छत्तीसगढ़ म श्रमिक मन बर कई ठन कल्याणकारी योजना मन ल संचालित करे बर राज्य शासन के श्रम विभाग ल पुरस्कार मिले हे। नई दिल्ली म आयोजित आत्मनिर्भर भारत सम्मेलन म श्रम विभाग के सचिव अमृत कुमार खलखो ल प्रशस्ति पत्र प्रदान करे गीस। दक्षिण पश्चिम मानसून के अवइया 27 मई के केरल पहुंचे के संभावना हे। मौसम विभाग ह दक्षिण पश्चिम मानसून 2022 के आरंभ होए के तिथि के पूर्वानुमान लगाए हे। छत्तीसगढ़ म ए बखत भीषण गर्मी पड़त हे। राजधानी रायपुर म रात के न्यूनतम तापमान 30 डिग्री सेल्सियस ले ऊपर पहुंच गे हे। उहें, अधिकतम तापमान 41 डिग्री सेल्सियस दर्ज करे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, पूर्व पश्चिम द्रोणिका पश्चिम मध्य प्रदेश से झारखंड तक गुजरत हे। एखर प्रभाव से प्रदेश म आगामी 24 घंटा के दौरान एक दू स्थान म हल्का ले मध्यम वर्षा होए के आसार हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर जिला के तिल्दा थाना क्षेत्र म एके ठन परिवार के चार झन लोगन के संदिग्ध हालत म लाश मिले हे। प्रथम दृष्टया एला आत्महत्या के मामला मान के पुलिस ह जांच म जुट गे हे। धमतरी जिला म गंगरेल बांध के डुबान क्षेत्र के जंगल म ए बखत जंगली हाथी मन के दल विचरण करत हे। डीएफओ मयंक पांडे ह बताइन कि वन विभाग अउ हाथी मित्र दल के सदस्य मन ये हाथी मन के निगरानी करत हे अउ ग्रामीण मन ला जंगल म नइ जाय के अपील करे हे। राजनांदगांव जिला पुलिस ह परिपक्वता अवधि पूरा होय के बाद भी निवेशक मन ला जमा करे गे राशि नइ लौटाय के मामला म एक ठिन चिटफंड कंपनी के दू झन संचालक सहित चार झिन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। रायगढ़ जिला के नहरपाली रोड स्थित एक ठिन पावर प्लांट म किलन मेंटेनेंस के दौरान अचानक गरम राख निकले ले एक इंजीनियर अउ एक सुपरवाइजर गंभीर रूप ले झुलस गे हे। उखर बने इलाज बर मुंबई के अस्पताल म रेफर करे गे हे। कोंडागांव जिला म केशकाल थाना क्षेत्र के ग्राम बेड़मा के तीर ट्रक के अनियंत्रित होके पेड़ ले टकराए से ट्रक चालक के मौत होगे, जबकि एक आने मनखे ह गंभीर रूप ले घायल होगे। अउ इही जिला के चिखलकुट्टी स्थित सीआरपीएफ 188वीं बटालियन म विशेष रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। शिविर म अधिकारी मन सहित 25 झन जवान मन रक्तदान करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले आयोजित 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के नतीजा आज जारी कर दे गिस। 10वीं म करीब 74 अउ 12वीं म 79 प्रतिशत ले जादा लइका मन पास होइन। प्रदेश के विभिन्न न्यायालय म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। अउ बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल के एक झिन जवान ह गंभीर रूप ले घायल होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।